तो संगवारी हो, तहसील ह आग ठाक के चल दिस कहिथे। अब सब झन हमर गांव के आदमी मन वापस आ गे। अब उमर जाए के बाद पता चलही कि सही में चल दिस कि नहीं गे तेला। तहसीलदार आए कि कोई गांव भर ले रोकवाए, अपन शिकायत विकायत कर दी के मन भगवा दी गा। कैसे, कहाँ गए जी, कहाँ गए? आ गए भाई। त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, हमर ग्राम पंचायत में का कहिथे, तहसील आए कहिथे, काबर आए कोई पता नहीं है। त जाए के बाद पता चलही संगवारी हो, तब तक बने रहा संगवारी हो हमर व्लॉग में। मेर का का होवत हे, हमर गांव कतेक आदमी गे, आप मन ला वीडियो में पता चलही। पंचायत में वोटर लिस्ट जोड़वावत तेकर से। जेकर नहीं जुड़े तेकर? हाँ, जेकर जुड़ गए तेकर। जेकर जुड़ गए तेला बुलावत हे। हमर नहीं जुड़े ता? और नहीं जुड़े ते तो जोड़वाए लगही आधार कार्ड। वो बताही। चल, मैं बताहूँ। हो जाएगा। आधार कार्ड, परिचय पत्र। हऊ। तो पापा का ये परिचय पत्र, वो आधार कार्ड। हऊ। सब लगही। महूँ ल जाए लगही, पापा ल जाए लगही। हाँ, तो पापा नहीं लगा, तू ही जाए लगही। चल जाता निकल। मजाक नहीं, कई ठी वीडियो में देखा हूँ एकदम, तीज कट रहा एकदम, इतनी झूले रहिथे। तोला का प्रॉब्लम हो? तो छपरी मोर संगवारी मन छपरी कहलाही, मजा नहीं आवे ना। चल कटवाबो आज। मैं काट दूँ अतका ल, नहीं दत्त अतका ल। हाँ। छोटे करथा, छोटे। कइथा संगवारी हो, मानबे नहीं करत, छपरी का आप मन वीडियो में खुद देखे हो, कई ठी वीडियो में कि ऐसने कटिंग रहिथे, ऐसे झूले रहिथे ना, ऐसने। तेला छपरी ज्यादा कहिथे। तो हमन पैदल जात हन, अब जाए के बाद पता चलही मेरा, हमर गांव के कतेक झन आदमी गे हे। अरे हो, गांव के आदमी मन का कहाथे, 12 नंबर करत हे, करवावत हे, वो करवावत हे, का कहिथे, 50 रुपया फोटो कॉपी करवा, वो करवा, ये 50 रुपया में साग सब्जी आदि कहात के झन हे। ना का, वो जब जाए के बाद पता चलही कि हम मन ला पता नहीं कि का का मांगत हो, जब दू छह हाथ हलावत जात हन एदे। आधार कार्ड, राशन कार्ड, पैन कार्ड, परिचय पत्र, अउ काय, हाँ, दू ठो फोटो। कैसे डोकरी? का का लेगत हस तैं? काय हे? बताइस तोला? दे दे, लगना कि का का धरे तैं? पाँच ठन के करवाए। पाँच ठिन के? हाँ। चल ठीक है, बने। Ration card. अउ ओकर परिचय पत्र। जात हन ना, हमन ओकर बाद बतात हन आप मन। प्रेमदास कोसले? हाँ। प्रेमदास कोसले। कौन है? दिखाओ क्या? हाँ? फोटो दिखाओ। दिखा, दिखा। प्रेमदास। पात्रे बस भैया। तो डखारे के झन आत रहिस ते चेंज हो गया का? अब तहीं जाबे हमेशा। चल ठीक, तभी ले गाड़ी वो बेचारा। कौन के दुकान पे तो आता हूँ। अब बच्चे आत हो बंद करके। तो बहुत खराब ही थी। हालात थोड़ी कटवाऊँ इधर। दे रहा। चल दिचो। मुनर बोर्ड तो पहले पंचायत था ना। हाँ, हाँ। मुनर बोर्ड करके आता, अभी मुनर बोर्ड से आ रहा हूँ। देखा, देखा। ये है कार्ड कोचवा। हाँ, कोचवा खेत गिस ओतके टा। हाँ, नहीं, पैन कार्ड। पैन कार्ड है। वो खेत गिस अभी चे सामान ले बर आ रहिस। घर कहाँ पर उसका? घर अंदर में बस्ती में जा। हवा लोग लिखे सब हवा। 20 रुपये लेते तहसील नहीं यार, नहीं। हैं? तहसील है? ये नहीं, मैंने वो तहसीलदार आए कि कोई गांव भर ले रोकवाए। अपन शिकायत विकायत कर दी के मन भगवा दी गा। पहले वाले लेते होंगे ना भैया, कोई लेता होगा तो भले लेता हो, हम नहीं लेते, मैं नहीं लेता ना कि। हम बोले इसलिए नौकरी वोकरी में लगवा लेनी आ। कतका देथे जी तोर पेमेंट? ए यार, ये नो होनी चाहिए। दबाव करके चला गया, नहीं चले। का लिखे कुछ समझ नहीं आते। कहाँ लगवाए यार, कहीं है ही नहीं ना। चला, चला, मोर संगवारी, दूसर के पैन कार्ड वाला मोला थोड़ा दे देबे। साइन लगिस हे। मोला तोला हो गया ना, कोई बात नहीं। सरकारी नौकरी, सरकारी नौकरी होथे जी, ये सरकारी के समझ। वो मेरे से अलग जाएगा ना, तू तेरे घर पे जमीन है ना, वो छोड़ के भाग जाएगा। ये बोलेगा, मैं इससे अच्छा साला घर पे नहीं काम कर लूँगा, तो बाहर में। चल, चल, चल। तोर बारी में कतना दिन करो जी? तोर बारी में कतका दिन रोज का? संगवारी हो, तहसील ह आग ठाक के चल दिस कहिथे। अब सब झन हमर गांव के आदमी मन वापस आ गे। अब उमर जाए के बाद पता चलही कि सही में चल दिस कि नहीं गे तेला। बाकी कई झन बोलत हे कि चल दे कहिके। चलो जब जाबो हमर। कैसे, कहाँ गए जी, कहाँ गए? संगवारी हो, वो भाग गे कहाँ चोरहा तहसीलदार है। अब हमन घर जाथन। अब का करबो, पूछतेन पाछतेन ते हे तो गए चल दिस, का बरे, का काम बर बुलाए, जैसे कि के लगे। घाम बिकट चरचरावत जात हे। गर्मी लगे नहीं, घाम लगा तगड़ा ना। हाँ, एक झन पौना आवत। तीन बौना कथे ओला। हाँ, तीन बौना कथे, हाँ। देखबे कैसे करही। नहीं है, नहीं है, नहीं है, नहीं है। एकरे संग जाबो। संगवारी हो, अब हमन जाथन सीधा घर गा। रेंगत आ गेन, अब जबरन कतका दूर आए के मन रहिस लेकिन। त संगवारी हो, तहसीलदार ह तो ठग दिस, तो कहाँ चल दिस, और सब हमर गांव के आदमी मन फिर फिर के वापस आ गे। त मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़। मोर बिस्कुट गिर गे।